तो का हाल बा दोस्त। तो हम आ चुकल बानी फिर से लीची लागे। ये देखी लोगन हम फुलवारी में आ चुकल बानी। हम अपना बानी गाड़ी लगे तो चली लोगन हम आगे आप लोगन के देखावा तानी लीची। ये देखी लोगन लीची के बागवानी में हम आ गए लीची खाए। यही देखी लोगन हम आके लीची खातानी। लीची खाते खाते तब तक ले हमार गाड़ी भी लोड होखे लगी। जैसे कि ये देखी लोगन गाड़ी हमार लोड होखे लगा गाड़ी में, जैसे कि देखा था लोगन गाड़ी लोड होते होते देखी लोगन हम गाड़ी अपन लोड हो चुकल बाटे। एक दो चट्टी और रखाई अब बस हम चले यहाँ से चल रहे हैं। एगो गाड़ी हो चुकल बा अपन लोडिंग कंप्लीट। अब हम यहाँ से निकले में रक्सौल तक कैसन ये देखी लोगन अपन गाड़ी जौन की फुलवारी में लगल बा। बचावे कोशिश करे बचावे के तो कोशिश हम अपने खूब करनी। टूल टैक्स और कम बचावे के कोशिश करनी का मान ली केहू के दूगो घरवा बाजार। तो ये देखी लोगन ये हो गई बस सवेरे के 4 बजे तक लखा हम आ गए यहाँ पे गाड़ी लेके रक्सौल। ये देखी लोगन जैसे कि सवेरे के मौसम कितना बढ़िया बाटे। तो हम अब पहुँचा बानी रक्सौल। यही देखी हम आ चुकल बानी रक्सौल मार्केट। ये देखी बस स्टैंड है। जैसे कि लीची उची बेचाता। तो रउआ लोगन के कैसन ब्लॉग लागल कमेंट